बाबा सपेरा मेरा बे ओला बाबे बाप रोज आवा घास पात में हां लाइटिंग में ना होल त खेत में हक चिल्लाई दो मिनिया जानतम हमरा के जानतम पनिया फेंक देबे जे पनिया फेंक देता मुहाए पर जाके होने हक के चुपचाप आवे इने के धान लगी हक बारे कहां में तू हगबू त महके जाई बिछवाले बैठ के अतने सड़ले हो गेलू 4-4 दिन 5-5 दिन पर जो हक के हमें जबानी ए जे आवते हक के तुरंते आई है ओ जे छिनार लागेली नाचे लागेली रोप का बारे लागेली ढाठा का बारे हरामजादी कहीं के ए जे बैठल बनिया बतावा हो बोतल काटी हमरा के कुछ में बैठा दलस कुछ कहे लायक ना कुछ बा हो जा हगे लगता मत हगवास ना उतरी ताकत का बोतल बाबू के घर में हगत भूसरी वाली तक वो छिना तर माइक बतार खोजो अरे नदिया के बीच जैसे नैया डोले ओ सही मोर सैया डोले हो नदिया के बीच तनकी हगले भी देखो जाइम घर ये लाग जी तो का करम नहीं तो अमरूद रहे तो खा खा हगती हजमोला लेखा निक लागे आई हो गोरा आई हो माई ए छिनारी अरे ससुया तोर माई के बतार खोजो काट देला सो हां गोरा ए सांप काट लिया का भइले ए जगह त का काट लेना ओय हो माई दू दांत गड़ल नहीं का भेल रे हाय का भेल रे काट लेला कच्ची कटला सरे काट लेला का ओय हो दादा गनी आप का घर के लाटिंग में नहीं ओय हो माई गमरी छोरा लगनी हम गमरी जाना लगनी कच्ची कटला सरे देख लिया रे नीला के लगानी सब था अपने नीला पीला अपने लौका चल उठ रे और वो तो के करे के बोलाइए तो कच्ची कटला सरे आपका मुंह गनी आप सोचा पता कच्ची कटला सरे बोसरी वाला सांप उठ अब हम का करी अरे उठ के घर में आयो माई आयो दादा अरे राजा लूट जाई हो माई अरे क्या रो जात है रे आयो बाबूजी का भइले आयो दादा अब ना बची पगली मर जाई तो भाई पगली के का भाग गईल मोए गांव वगैरह बल्ला कराला का मारा सारा समय गांव रे ओकरा के सांप काट लेले बाटे जहरीला सांप काटिल बा बेहोश पड़ल बिया दादा कहवा में ऐसन बात है बाबूजी जारे वाला पापा के बुलावा दादा चल झूलन बाबा के पे चाचा उझारे ना हम के जानते नहीं करा के केरे घर बहुत लौट के चाचा हमार पता के कौन सांप दसले बाकी लागी देखा कवनो चीज डसले होखे बाबा के पास इतना शक्ति बा मंत्र बा कि उ ठीक हो जी टेंशन मत लो बम बम भोले शिव शंभो विश्वनाथ काशी वाले हर हर महादेव गो लगे दे गोरी बाबा आनंद रहो बाबा देखिएगा के अजगर के का छू ले बाबा कहां कटले बा बच्चा देखा नहीं आ जा वो देखो गुलाल आयो भगवान जी चल बम बम भोले शिव शंभो विश्वनाथ काशी वाले हर हर महादेव डट डट कैलाश पर्वत छोड़ कर अपन जड़ी बूटी अपन शक्ति दिखाओ बाबा बेइज्जती ना हो के चाहिए ये बाबा कौन उपाय करे चलन के सौदा हॉस्पिटल में ले जाएंगे चुपा सादा हाथ पीछा के चल माई भगवती देख काली कबै छदे प्रेत ए बाबा ई बताई भूत दूत ना न बन के रहला से पावा कोनो दर्द याद बड़ी पीछे पड़ल बा ए बाबा भूत बना जाओ जे अपन जार लेके अरे मैं तेरी दुश्मन ये बाबा मैं दादा कर मेरा मैं नागिन तू सपेरा मैं नागिन बाबा सपेरा तेरा मेरा बे ओला बाबे मैं तेरी दुश्मन तू मेरा मैं नागिन तू ए बाबा नचावे आइला झाड़ गइला मैं नागिन
करिया ना घूमे कावे ना पकड़ लिया आई हो पापा कल कलिया नाग बाबा देखा झाड़े जा। नागिन नागिन मना के न जावे अइल ह मारला से जी गई पहले ही नहीं खुजा सोचा खुशी आ? खुशी देखा ये ऐसी करत काहे भी अभी जहर रह गेल बा का अच्छा मैं चिप करेगा। नागिन समय में नागिन हूँ अरे बीन बजाता जा सुबेरा बीन बजाता जा नाचे बीन बजाता जा सुबेरा बीन है ढा के लठिया हुर देला हे मां बड़ी बदमाश है लेका बा अबे शराब दे दे जहर पर के जे डस दे पागल हो तनी मनी मेरा स्वामी चलिए हम लोग का काम हो गया पैसा कमा लिए हम लोग कैसा पैसा कमाए नहीं है बाबा पैसा ओए नहीं बाबा। कमाते आधा से चल गुल काय लोगों का प्यार कमाते हैं बाबा ये का खोद रही है बाबा कुलदीप बाबा के कुल दिमागवा खींच ले जरा बढ़िया हो गई क्यों ना रही ये कटले आई है चल भाई कली के छतिन देख बताओ ये बाबा देखिए आपके 70 हाथियों गाज नहीं करा था। का 70 मेकअप लगा के जाता रुका घास गड़ गई रहलू हा 70 हाथियों का बल है मेरे में 70 हाथियों देखा का। बचिया हां बाबा जौन जहर बतावन कुल निकल गइल बा अच्छा ठीक हमर नीला काहे शरीरिया होता अबे सांप डसरा कुल छिनारी तोरा के खेत में होगे से मारा पेट पूरी खाएंगे महादेव के हां शक्ति से कुछ नहीं खे अब जहर महर कुछ नहीं खे लावा दूध चढ़ावा जा हमरा पो आई अब देखा ये पहले से पागल वो लागतिया पागल नहीं। बतावता तंत्र मंत्र विद्या में बतावता कि अब एक पागलपन हरकत करता हाँ सांप के जहर कुल खत्म तोरे मार के जो खत्म ए, नागिन कतल ए में बाबा नागिन कौन साफ कर कुरिया लगा चेक करी ना करई त्राला चेला करई करिया हो गइल बा अरे ठीक हो देबी रे देखा ओकरा पूरे पूर जहर भरल रहा अच्छा हाँ पूरे अब टूटेला करी आई पूरे पूरे टूटेला करी आई बाबा वो तो मौगे बाल पे झारे पोरे पोरे टूटेला करी ए बाबा आई कुल डूके डला बाबा ठीक नहीं खेला गो तो जितने नाचब उतने दिमागी संतुलन एकदम आके हम समा जाई नाची बाबा नाची गली तू पगला कर बा का बुढ़ऊ तू पगला कर बड़ा बाबा अपन पैसा लिए जाई हम हमरा पतो भी हम डीजे बजा के नचवा ली अब हमके ठीक नहीं खेला बाबा के मंत्र का खबर चाहत रू एक नहवा जितने ना हो हम बिक्री कर ना ओए हो बाबा ओए बाबा देख बाबा अब एकरा कुछ नहीं के अब नाटक ड्रामा चलता अच्छा अब नाटक ड्रामा बच्चिया अरे बाबू चार बाल्टी पानी लिया एकर देबो झुल त बबुआ भोसड़ी हमाई भूखा ले बोला महीने वो खटत हाई का देखा नहाई भो एकर कुल जहर हम ले ले बानी देखा तो फचफचा फेंकता अच्छा ऐसन बाबा दिनों में भइल बा अरे दिन के बाद बा मूर्ख बा बालक मूर्ख बाबा एकर समझदारी नहीं खे ये हमा के खेला बेला करता रात भर बात छिनरी खेला बेला में फसल बाड़ू उ रात भर करता दिन भर हम तेरा दिन संगे नहीं के सुते के कहला सब बहुत दिन हो गेला होगम ना हो बाबा रवा चली अरे रुका कुछ बताए के बा विधि तेरा दिन संगे नहीं खे सुते के अच्छा। न तो कुछ जहर रह गेल बा अच्छा आ इनकर जहर बचवा के इनकरा में घुसी एक लड़ाई ना लग दे बहू ये एक और जा रहा ए अपन डम भर बाबा कत चली बाबा रवा को देखी ए अपन डम नतिया नहवा है करक रे देखा बाबा के पहुंचा के होते 200 रुपया शंकर भगवान के मंदिर पर जाके दूध लावा हां आ गंगा जल उनके अर्पित करा ठीक बाबा 100 रुपया भइल बाबा पैसा ना ले आहा बाबा धन्यवाद हमार तंत्र मंत्र के पैसा दे के खर्चा चाहत जा ना बाबा ना चल हमारे ना बोलिया ना पूरा छूट गया लगा बाबू तेरा का हो चल हमाई चली बाबा खेत में आज के बाद हगबे ना कर ठीक कर सकता सला सता जरूरी रहा बताओ सरकार इतना पैसा बटलस इतना पैलस का लैट्रिन के पैसा खा के हक देला जा लाइटिंग बनल बा बाकी चिटवा तन के फूट गइल बा तो ओकर रिपेयरिंग कराओ सर्विसिंग कराओ रोज कुकुरिया रोज कुछ काच के बानर के हाथे नारियल दे दे बाबा ना तो समझ सकता नहीं तब वही त डसत रही बाबा आवत रही ना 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 बाबा बाबा के टाइम नहीं खे बाबा चली जाए